मन्ने इस बात तै कोई मतलब कोनी भाई, इंटरव्यू दे है अक के करे है वो, मन्ने चाहिए किराया। हाँ, अपने घर में किराएदार। शायद मेरे जिसी निर्भाग औलाद तै सही रास्ता दिखाण खातर उस माणस नै अपणी औलाद अपणे घर में किराएदार बणा के राख राखी सै। शालू ए, बेटा, आड़ै आणा एक बै। हाँ माँ। आजा, मन्ने तेरे ते कुछ बात करनी थी। हाँ, बोलो। देख, थोड़ा सा इसमें सामान था, यो तो मैंने संगवा दिया, इसने धर दिए संभाल के। देख बेटा, इब हफ्ते तै ऊपर हो गया ब्याह ने, ठीक सै? इब तू घर संभाल, सारे मेहमानां का भी बेरा लाग गया, घर परिवार का भी बेरा लाग गया। माँ, इब तो तम बैठे हो, मन्ने ये चीज समझण की क्या जरूरत सै? बेटा, तू समझती कोना, मैं संभाले जाऊंगी के, भतेरा संभाल लिया मन्ने। वा तो थारी बात ठीक है माँ, काम काज मैं कर लूंगी, बाकी जिम्मेदारी ले इतनी मेरे मन्ने ना तो काम करोड़ा, अर कहवड़े नै तो मैं नाटूं कोना। बेटा देख, कहे नै तो तू कोनी नाटे, यो तो मन्ने बेरा सै, लेकिन मन्ने टेंशन है इस छोरे की, तन्ने भी बेरा लाग गया होगा, थोड़ा तो नालायक है मेरा छोरा। इनकी के चिंता है माँ, अर नालायक, नालायक क्यां तै सै, मन्ने तो ठीक ठाक लागे सै। बेटा, नू नालायक कोनी हो, बस थोड़ी नादान बुद्धि सै इसमें। ठीक सै, मैं तन्ने ना इसलिए नू लेके आयो, बिना दहेज के मन्ने कुछ कोनी लिया, सिर्फ नू देखी मन्ने इज्जतदार घर की छोरी है अर मेरे छोरे ने सुधार देगी। इसलिए बेटा तेरे ऊपर सौंपूं मैं सब जिम्मेदारी, ठीक सै? मन्ने भतेरा कर लिया। कोई बात ना माँ, तम चिंता ना करो, मेरा जितना होगा ना समझाया जाओगा, मैं समझाऊंगी। Our new भी मन्ने ना लागता ये कुछ गलत कदम उठाते होंगे, ऐसा काम करदे होंगे किमे अक थारी ही नी होवे। ठीक है बेटा, मन्ने तेरे ते यही उम्मीद है। हाँ, और रही बात काम की, तो इतना तो अपना काम भी ना लागदा मन्ने। ये दो चार घर घर के तो काम सैं, ये मैं आप कर लिया करूंगी। तम बस आराम कर लियो। ठीक है बेटा। हाँ, इसने क्यां तै ले बैठे हो? यो बस इसमें थोड़ा सा सामान संगवाऊं थी, और तन्ने क्यां की भी जरूरत हो ना तो मन्ने बता दिए, ठीक सै? ना माँ, मन्ने तो कुछ भी ना चाहिए फिलहाल तो। अरे लो, ये सामान मैं ठा के धर दूंगी। ठीक है बेटा, जा रोटी पाणी बना ले। माँ, सब्जी। हाँ बेटा। आज दोनों सासू बहुआं की के खिचड़ी पाकण लाग रही है? कुछ ना बेटा, समझाऊं थी बहू ने। बताऊं थे थारे कारनामे। ओहो, बाबू तो पाछे लाग्या ही रहे, अर मन्ने लागे माँ इब तो और लागण लाग गई, अच्छा। और इसने भड़का दे। तेरी तो भाई ये बात रहेंगी, ठीक सै? मैं तो या चाली, ठीक सै? तू समझा दे इसने। डुमरी ताई बाला धोरै जा बैठेगी। आऊं मैं थोड़ी देर। आऊंगी। मेरा ही ना। फिर लुगाई तो लुगाई धोरै बैठेगी, तम क्यां ले बिचकी मारण लाग रहे हो? कित्ते बिचकी ना मारता, मैं जाणू हूँ मेरी माँ ने अर मेरे बाबू ने भी। तन्ने इब टाइम थोड़ा होया है घर में आई ने, तू अपने काम तै काम रख्या कर। ओहो, सावधानी हटी, दुर्घटना घटी। ये क्रिमिनल है जो मेरा मर्डर कर देंगे? हैं तो माँ बाप ए आखिर। अरे मर्डर की ना कहता। डट जाओ ने, क्यों इतना ऊंचा बोलो? छोड़ो सारी बातां ने। यो देखो, पैर तले आ गया वो मंगलसूत्र। उठ, हो गया इसका तो काम, हो गया। तू मेरी बात सुन। अरे ये गल में पहरण की चीज, अर तू पायां तले रोंदे, न्यू क्यों? ज्ञान देण ने रहण दे। अरे इब तो बाहर लिकड़न का बहाना मिल गया, सुनार का बहाना है। मार्केट में चाल पड़ांगे, किमे खा पी आवांगे, शॉपिंग भी हो जाएगी। ओड़ै में पटवारी के गोलगप्पे पसंद आवें तन्ने? फिर क्या होगा, गोलगप्पे तै काम ना चले, पिज्जा हट में चलूंगी मैं तो। ठीक सै, तू चिंता ना करे, अर चालेंगे, कद चालना न्यू बता। आज ए। आज ए? और के? उस मेरे धोले कुर्ते पजामे प्रेस कर रखी है? ना, कर दूंगी। तो आज ए कर, मैं इतना नहा लूं, इसने धर संगवा के, कदे यो मेरे धोरै खू जा। ले। हाँ, ठीक सै, मैं इसने धरूं, तावले नहा के हो जाओ। जा, और तौलिया पकड़ा दिए। हाँ, हाँ, पकड़ाऊं। तगाजे तै पकड़ा। ले आई भी। हाँ, कित चाली? किते नी जांदी, एक बार आड़ै बाला धोरै जाके आऊं। बाला धोरै की मूरत लिकड़ रही है, अपणे घरां रहवै ना, घर में याणी स्याणी बहू, और तू सवेरे पहले घर घर हो ली। तो बहू के गेला बैठे रहूं के? मैं बताऊं स्याणी, स्याणे माणस कह्या करै, अक बेटी ने तो ले जांदी है ना, और बहू ने ले आंदी है ना, जब काम चाल्या करै। वो छोरे की ढाळ इस बहू के भी सींग जाम जाएंगे, और वे हंडे जाइए, टुकटेर होई। आपकी तो सारी आणी ये बात रह, बहू का पाछा पड़ी रहूं, आप कर लेगी, वा इतनी तो समझदार है। बस इतना ही ज्ञान सै, और कोनी। समझदार तो सै, फेर सै तो बाळक ए, स्याणी तो कोनी इतनी। अपने छोरे ते तो घणी स्याणी है, वा आप कर लेगी। तेरी इन्ने बातां तो छोरा बिगाड़ दिया, मेर ले लेके, ले लेके और सर पे बैठा लिया, और इन्ने बातां में कर करके ना, अरे बहू ने खो लेगी तू। रहण दो स्याणा, आपकी तो पूरी जिंदगी ये बात रही, ठीक सै? मैं तो थक गई आपकी बात सुन सुन के। मैं एक बार बाला धोरै जा आऊं। बाला धोरै के करेगी? छोरी विदा कोनी करनी? छोरी कोनी जागी अपणे घरां? चली जाएगी छोरी, सांझ ने चली जाएगी। क्यों चली जाएगी? मेरी बात सुन ले, उसका भी सासरा है, उसके भी सासू ससुरे हैं, उसने भी जाणा, अपना घर संभालना है। अर तू कद समझेगी? तेरे समझ में कोनी आंदी, मैं कहूँ, तेरी तो ये बात सै, ये बात सै, न्यू कहे काम कोनी चाले। अपना काम कर ले जाके ना, किमे सै वो, बाला धोरे के करेगी जाके ना, खामखा चर्चा चुगली करेगी, न्यून की न्यून, न्यून की न्यून, खामखा में। ठीक सै, नुए छोरे का पाछे पड़्या रह, नुए बहू का, कोना जाती मैं। मैं सुलटी कहूँ हूँ और इस बीरबानी ने उल्टी लागे है। और ये बात सोच सोच के, सोच सोच के मैं न्यू कहूँ, मेरी के करेगी या। बेरा ना, माँ भी इसने ढका कोनी, कितनी की सारी हो रही है। सही है। आए ढींगरी, के कर लाग रही है तू? किम्मे ना माँ, पहला तो यो ढक्या है, इसने उघाड़ा क्यों छोड़ा करो? ए, कोई बात ना बेटा, गलती तो छोड़ दिया होगा। तो ध्यान रखा तू नू करे, तेरा बाबू नू कह था, फोन आया तेरी सासू का, और तैयार हो ले, जाना है। माँ, इतनी जल्दी के है? दो चार दिन और रह जाती मैं। ए बेटा, मैं तने जाणे कोन्या देऊं, ठीक सै, पर मेरी चालती तो कोन्या। नून ते तेरी सासू फोन ना फोन करन लाग रही, अर नून ते तेरा बाबू भी कड़ा करन लाग रहा। के करूं मैं, मेरी जान मरण में आ री है। जाए ते कहूं, हो ले तैयार। माँ, तन तो हमेशा उन्हीं की बात माननी है। और इबे बताऊं, जाऊंगी ना तो ये चार पांच सूट लेकर ना जाऊं, अपनी पसंद के लेकर जाऊंगी सूट। एक महीना पहले आई थी। देख बेटा, तन्ने बेरा ने, तेरा भाई तो कुछ कमांदा नहीं, तेरा बाप संभाल रहा सब कुछ। आई बात समझ में? माँ, फेर बेरा तू मने, मैं के करूँ, उसी तो मन ना बेरा, एक टूम तो बनवानी पड़ेगी ए, चल सी, ठीक सै, और सूट दवा दूंगी तने मैं, तू हो ले तैयार। टूम की तो हाँ, पर जद तैयार होंगी, इस तो पहले तैयार ना हूँ मैं। ए, ठीक सै, कट खानी अपने बाप पे गई सै जमा। जा, तू तैयार हो ले, करवा दूंगी टूम भी तेरी, चल। हाँ, ठीक है, टूम करवा देगी तो मैं हो लूंगी तैयार। ए, ठीक सै, जा हो ले तैयार, बस का टाइम होने हो रहा है। ठीक है। खून पी राखे दोनों बाप बेटियां ने। बात तो इसकी भी सही है, इसकी सासू पे एक के बहू सै या, अड़ा के बैठ जा है घणे घणे दिन ती। चल, भेज दे फोन। के करे है? हाँ। देख, सामान जचाऊं थी। ये मूरत ले रखी है, भीता टांगण खातर ले रखी, न्यू धरण खातर ना ले रखी। इन्नो टांग दे रे। टांगूंगी, जाले तो उतारे ही, पहले जाले जुले उतर के टंगती होंगी। और नू बताओ। हाँ। सारी रात होगी बाट देखते, कड़ थे? अरे तने बेरा तो सै, उसका मोनू के साले का जन्मदिन था और उसने बुला रखे थे, तो उड़े जा रहे थे, पार्टी सार्टी कर रहे थे। तो सारी रात जा रहे थे? हाँ, तो फिर रात का ही प्रोग्राम था, तो रात में क्यूकर चालूं? आपने ना रोज की मार, किसी का बर्थडे था, किसी का ब्याह था, किसी का किमे था। ये यारी दोस्ती में तो उठना बैठना पड़ा है कर। तो इतना बाहर रहना ठीक कोना होता। अरे के यार, तू किसी मेंटालिटी है तेरी? इब यार दोस्तां में ना उठूं बैठूंगा तो उनमें मेरी इज्जत क्यूकर होगी, बताइए? तो घर के भी देख लिया चाहिए, के चाहे अगली ने, के नहीं, बोलना बतलाना कुछ नहीं। अरे तने के चाहिए, तू मुंह मत काढ़े। अरे जो तू मुंह मत काढ़े, तेरे खातर वा चीज ना आंती हो तो बता। स्याणा रहन देता, क्यों बोर मारण लाग रहे हो? के चाहिए ने? तम कौन से कमाई करके ल्या के दो मने? मने तो हर चीज खातर हाथ पसारने पड़े दूसरे का आगे। दूसरे? अरे दूसरे कौन है? बाबू सै वो मेरा। अरे बाबू की जायदाद में, बाबू के पीसा में बेटे का तो हक होया है करे, फिर चाहे बेटा लो और चाहे बेटे की बहू लो। मुंह ना सुजावे, न्यू बता तने चाहिए के? अच्छा, आ गई याद पूछण की। अरे याद तो सारी आना रहे है, तू रूस्या मत कर मने, बस यो रूसना ही बर्दाश्त नहीं होता। मेरी बात सुन ले तो, मेरी है ना बचपन की फ्रेंड की शादी है, ठीक सै, अगला ही वीक। अच्छा। तो मैंने खुद खातर भी शॉपिंग करनी है। हाँ। कपड़े, ज्वेलरी नई लानी है, और कि उसकी भी तो गिफ्ट में एक टूम टाम बनवा के दूंगी। मैं तो न्यू कहूँ था कि मार दे बहाना, रहन दे, अपने घर रह ले। पागल हो रहे हो? अच्छा, ठीक है। नहीं हूँ तो किते जाने को ना देते। ये उसकी शादी में क्यों ना जा, बचपन तक साथ पढ़ी है, साथ खेली है। तो ठीक सै बाबा, चली जाइए, कोना नाटता मैं, बाबू धोरे ले लिए 1000 रुपये चाहिए। मैं ले लूँ, मैं नहीं लूँ तेरा बाबू धोरे 1 रुपया। अरे मेरी छोटी तो छोटी चीज खातर मने माँ का आगे जाना पड़ा है। माँ नू पूछेगी, बेटा क्या चाहिए तेरा बाबू ने बता, फिर मैं बाबू धोरे जाऊँ, फिर बाबू चार बात पूछ के मने 1000 तिगनी काढ के देवे है, क्यों भाई? 1000 तिगनी है, के मतलब है यार 1000? चल छोड़, तू टेंशन ना ले, मैं बाबू तै बात कर लूंगा। पर बात के कर लूंगा, मैं बाबू धोरे पीसे ले लूंगा। तुम बाबू पे लेओ चाहे किसी और पे लेओ, देख मन्ने चाहिए 50,000 रुपये। 50,000? हाँ। अच्छा, बस 50,000? तू चिंता क्यों कर रही है? मैं तेरे खातिर 50 लाख ल्या दूं बावली। ये बोर बड़ाई मारना तो रहण दो, ठीक सै? जो काम कही सै ना, वो ही कर दो मन्ने। 50,000 मिल जा, वा ही बड्डी बात है इस घर में। अरे, तेरे सारे काम तो करता आया हूँ आज तो। साड़ी भी अपने घर ते ल्याई पहरूं सूं मैं, रहण दे। अरे रहण दे। टूम भी ब्याह आली पहरी हांडूं सूं। या बाउंस की दवाई थी री, पिछले हफ्ते भूल गई। एक दिवा दी ब्याह पाछे, हो गया चौड़ा। अरे ये ऑनलाइन मंगाण लग रही है यार। क्या मंगा लिया ऑनलाइन? ऑनलाइन? अरे अंता की कोना। देख, तू करे कराए पे पाणी मत फिरा कर, खर्चा तो डबल करा ले, कोई दिक्कत कोना, हमारा रुपया की कमी नहीं है। तेरी माँ के ना दोनों आंख नू डिगी मेरे पे दिखे हैं 24 घंटे। के हो गया जब माँ बड्डी स्याणी के मैं कह दे, के बिजली पड़े? कहती कोना, नू ध्यान रखा, के आया है, कितने का है, रुपये कितने आए। तू करे कराए पे पाणी मत फिरा कर सारे पे। तू राजी रहा कर, तू राजी रहेगी, सारा काम ठीक होगा बावली। ठीक सै, मैं राजी हूँ, मैं पैसे ला दे। चूरमा बना ले फिर। बना दूंगी। पक्की हो जा। हाँ, बना दूंगी तो। देख लिए। रुपये तो ल्या, ना तो सूखी रोटी भी ना मिलेंगी तन्ने। नाटण की आदत है तेरी, मन्ने बेरा है। चल। अब मेरे पे करवा ले काम, मेरा काम कराए कोनी। चूरमा। बातां में बुलावे। तू भी तो बातां में बुलावे मन्ने। ठीक सै, काम करण दे मन्ने। हाँ, तो ले आऊं हूँ। तो जावेगा जब ले आओगा ना। तो जा हूँ ले। असली आदमी सै, कितनी बात मरवा लो, नू तो बातां में काम चल जाएगा। अरे ठाऊं। बाबू। हाँ। ओ बाबू। हाँ, बोल। क्या कर रहा? के करूँ था? हुक्का पीऊँ, दिखदा कोनी? फिर हुक्का तो पी ले। हाँ, तो फिर? मैं तो काम आया था। काम आया था? हाँ। मन्ने बेरा इस बात का तो, काम में आओ बाबू, तो आवे कोनी ना, बातें कोनी करनी। देख, तू न्यूए दे ना, न्यूए कमाऊं मैं तेरे तो। ना दुनिया वाला का अपने बाबू धोरे बैठे 2 घंटे, अर मैं बैठूं ना जब तू सुणान लाग जा मेहंदीपुर वाली मेरे ते। तेरा मर्ज सै ना, वा मर्ज बता, फालतू बातां में ध्यान ना देवे। मर्ज तो मेरे के होती बाबू, पीसे चाहिए 50,000। हैं? इतना देख। 50,000? और? छोटी सी रकम लागे बेटा, तुम तो 50,000 रुपये। और बाबू, घणी बड्डी रकम है, 50,000 रुपये तो बालक गोज में लेके हांडे जा। तू ले आ 50,000 रुपये। मेरी बात सुन ध्यान तै, तेरा भी खर्चा ठाऊं और घर का भी, इसा बैंक में बैठा रख्या हूँ मैं। तो बाबू, बैंक में ना बैठा तो के बात होगी? बतेरी आल दाब रहा है तू, उनमें तो दे दे। बेटा, जो तू आल बतावे है ना, कमा कमाए काले हाड कर राखे हैं, जब सै धोरै, न्यू फ्री में कोनी। हाँ, तो फिर धोरै सै तो उसका के फायदा होया जब अपनी औलाद का काम ना आई? तू ले 50,000 रुपये। काम क्यां तो कोनी आवे, काम तो थारे आओगी। अर फिर तू न्यू बता, मन्ने चाहिए क्यां खातर है? तो चाहिए है बाबू, तन्ने इस चीज तै के दिक्कत है? तू 50,000 रुपये दे दे। हाँ, अच्छा, न्यू भी नहीं पूछूं क्यां खातर चाहिए है, तन्ने घसड़ दे काढ़े पकड़ा दूं। अच्छा, ना बेटा, इतना गुड़ गिल्ला कोनी, अच्छा, जो माखी खा जाए। न्यू मेरी बात सुन, जब मैं न्यू बता दूंगा क्यां में चाहिए, फिर दे देगा? खर्चा ढंग सर का हुआ तो खूब दे दूंगा। कति ढंग सर का है। बता। मेरी बहू की ढब्बण का ब्याह है, उसने गिफ्ट गिफ्ट से खरीदने है, जाना है कि मैं, मतलब, वो सोने साने की चीज बनवा के गूठी गाठी देती होगी वा। वाह बेटा वाह, बहुत बढ़िया। रै इब तो तेरे खर्चे थे, और बहू के भी खर्चे छोटे मोटे से उठाए हैं मन्ने। और ये भी फ्रेंड फ्रूंड आले भी मेरे लायक सै। कमाई कर भाई, न्यू काम कोनी चाले। ओ बाबू, हाँ। कुछ ना है ये तो, ये ब्याह कर, मैं पहले नाटूं था, कहता मेरा ब्याह मत करे, अरे ब्याह हो गया तो भी ये तो निभाने पड़ेंगे। मैं कोनी निभाऊं, यो फर्ज तेरा है और तू पूरा कर। मेरे तै फालतू बात करने की जरूरत कोनी। जो और किमे काम की बात हो तो कर ले, और ना तो यो राह पड़्या बेस जा। बाबू, तन्ने तो ई ढाल राह बता दिया, जणो मन्ने गुड़गाम में आली पे जाना हो, को मतलब होया तेरा? तेरा बेटा कोन्या के? तन्ने जाम कोन्या राख्या के? फालतू दिमाग खराब मत कर बाबू, चुपचाप रुपये दे दे। छोरा, घणा देह में लगने की जरूरत कोनी, दिमाग खराब मेरा हो गया ना, तो मन्ने को पिटदा भुंडा लागेगा। अच्छा बाबू, इब तू पीसे भी ना दे, अर मन्ने पीटे भी गा, हैं? तो और के करूं? तू बोल रही से बोल रहा है। के बोल बोल दिए? अरे मेरी बहू की ढब्बण का ब्याह है, वा बेचारी जागी, 50,000 रुपये की जरूरत सै, आगे तेरा मुंह माथा फूक दिया, तेरे पा मांग लिए तो तू छेतण की बात करे, कदे राह बतावा है, हैं? मतलब जै तेरे बस की औलाद के खर्चे ठाणे नहीं थे, क्यों जामा था? औलाद पाल पलोस के गाबरू कर दी। हाँ, ये मेरी जिम्मेवारी कोनी किमे भी। के बात सै, इतना क्यां की बोल रहे हैं? यार, हाँ, ये मत तू मैं आड़ा बैठ। अरे मेरी बात सुन माँ, 50,000 रुपये मांगे मेरे बाबू पे, साफ नाट गया। क्यों? फिर दे दो ना, के बात है, क्यां ती ना देते छोरे, इन्ने खातर तो कमांदे होगे। बहुत बढ़िया, जमा सुर में सुर में लाण लग रहा है। अरे न्यू कहन तो गई, अक बेटा किमे काम करया कर, दो आने घरां ल्याया कर, दे दो छोरा। और है काम, मेरी काम करण की उम्र है के बे? और बाबू, तेरी कोनी, मैं तो 25 साल का तो होया हूँ। ना, मेरी सै उम्र तो कमाण की, मैं जाऊं लांगड़ थकांदा खेत का, मैं शर्म तो कोनी तो फिर क्या हो गया? ये सब बढ़िया जमींदार लाग गया है, गाम में रूका पाटे भाई। देख भाई, पवन जमींदार जाण लाग रहा है। हाँ, रूका तेरा ही पड़ना चाहिए। रुक्का तेरा ही पाटना चाहिए। तेरी उम्र में जब मैं हो जाऊंगा, मेरा ही पाट जा बाबू। ये फालतू दिमाग खराब मत करे। सौ बात आ गई, एक बात है, 50,000 रुपये ला दे ना। आड़ै वो राणीगण वो होगा, इसा ना होना चाहिए। बेटा, ऊंचा ना बोल रहा, तन्ने पीसे चाहिए ना, मैं दुआ दूंगी तेरे बाबू पे। उरे चुप हो जिए, मेरे ले लेके छोरा तन्ने खो दिया जमा। बाबू, मेरी माँ के सिर होने की जरूरत नहीं है, तू मन्ने सिर्फ न्यू बता दे, खर्चा पाणी देगा कि ना दे? इब तो तेरा खर्चा दिया करदा, अर घर का भी, अर इब घर आला भी बंद, अर तेरा भी बंद बेटा। उआ म्हारी घीटी में गूठा दे दे, उआ कह दे, मर जाओ ससुरो की तै, मेरे बस की कोन्या तम पालने, हैं? फिर ना कमाए खा जा तो मर जा ना। कमा के खाण की कौन सी बात होगी? जब एक बात बता, तू जीण लाग रहा, मेरी माँ जीण लाग रही, थारे रहते भी हम कमाओगे तो के फायदा है? क्यों? हैं? के बात? अरे कमा के तो वो खावां जिनका माँ बाबू ना होते। ना। अरे तेरे होते होते तुम मर के मेरे नाम के। ना, मन्ने मेरे मरे बस कमाओगा। हाँ। बेटा, मेरे तो चमन्नी भी कोनी। चमन्नी भी। तेरा जी करे ना, वो कर ले तू, जा। मेरा जी, सुन ले मेरी बात है, इतना बांगा मुंह मत करे, बतेरे दिन तेरी मार खा ली, सुन लिया। जब ना पीसे देता ना, हम चले जाएंगे इस घर तै। अच्छा रे। हाँ। बेटा, तेरा हाथ जोड़ूं, बहुत बढ़िया कही तने, तू चल्या जा। स्याणा, नू क्यां ती बोले कि चल्या जा छोरा, घरां रहवेगा छोरा तो। मन्ने के बेरा कित जागा, अर घर तै लिकड़ेगा ना, तो कमाए खाणा पड़ेगा। अरे बेटा, पसीना आवेगा। तो आ जाएगा, मेरे आओगा ना। तेरे आओगा, किसका आओगा? तू टेंशन मत ले, मेरा पसीना आओगा। मैं क्यों टेंशन लूंगा? जा तू, हम तावळ कर। गया वैसे, न्यू माने। स्याणी, सुना है के? बहू ने के कहा? हाँ, के बात होगी? जितना तेरा सामान सै ना, बैग में घाल ले। जितना, जितना सामान सै? हाँ। के सामान है? मन्ने इन बलिया के है, सिर्फ दो सूटां में आई थी। तो राण दे बाबू, राण दे, मन्ने मेरा मुंह खुलवावे। तकाजा कर, तू खड़ी होकर बात मत सुने। लत्ते का बेगा ले, कोना रहते आड़े, और किते देखेंगे ठिकाना। इस ढूंढ में इतना चोगा पाणी था अपना, पूरा हो लिया। बेटा, आगे कोने टूका अपना। आप इसने पैसे तो जानते नहीं ना, ये पीसे आली तो पिटेगी। इतनी बड़ी बात होवे ना, अर पीसे दे देंदे तो छोरे ने। फालतू बात ना करे। माँ, ना तो मन्ने इसके पीसे चाहते, अर ना ही होता था। बहुत बढ़िया बेटा, मन्ने तो थाम चाहिए हो ना। तो ठीक सै माँ, कोई बात कोना, तू रह बूढ़े तो आड़े, मैं तो कर लेंगे गुजारा। ना, आड़े रहोगे थाम, किते कोनी जाओ। आड़े मैं को राखो ही तो। अरे मैं रहूं भी कोन्या। हाँ तो बेटा तावळ कर, वार क्यों करना रहा है? आड़े धरया के है, तन्ने रोका कौन है? देखो बैग तो लिया हुआ है। कौन लिया जाके ना? कौन लिया? हाँ, कौन लिया जाके? हम ले आऊंगा फिर, ले। लिया। आजा। तो घणे आंसू ना बहावे, ठीक, जाण दे। बालक को लाग रहे हो। इब तू क्यों आंसू बहावा है? बाण दे। जा है। अर न्यू करियो, मरे जाए पाछड़े खीर चूरमे बना बना खाइयो, घी के चसके होंगे थारे। तेरे बमचा में किब्बे खावां, तू जा। हाँ, चाल पड़े हम तो। हाँ। हे भगवान, ये अच्छा घर उजाड़ दिया इनने तो। घर कोनी उजाड़या, तन्ने तेरे हिसाब तै काम ले लिया ना। हाँ, ये तो भी ले लिया अपने हिसाब तै, ये कुर्सी तो रहेगी मेरी। मैं बताऊं स्याणी, तन्ने तेरे हिसाब तै बतेरे दिन चला ली, ये मेरी चालण दे। मन्ने देखणा है के करणा है, के नहीं करणा। के चला ली मन्ने? एक ए तो लौता छोरा, वो ही घर तै काढ दिया। अपना बुढ़ापे का सहारा भी तो चाहिए, किसके सहारा बितावेंगे बुढ़ापा? वो मेरा काम है, मन्ने जो कुछ भी करया ना, सोच समझ के करया है। और तू उदास ना हो, किमे काम सै तो काम कर ले, जा, खड़ी हो ले, खड़ी हो, चल। कोना, थारी तो नुए ओ हो ही जा है। पवन, जो कुछ होया ठीक होया, अर पहले हो जाए तो और बढ़िया हो जाए। आज ने तू मुंदी मुंदी क्या तो लागी चालणे? के आ जा, कोई लिकड़े थे। शहर में बड़े अंदर घंटे 3 हो गए, सारी तीन गलियां मंडा ली। एक बात बता, मकान तो ढूंढना पड़ेगा ना। तो मकान कोई देता तो कोना, कै मकान देख लिए। तो जयसिंह ने देख आड़े सी बताया था ना, एक घर और है, और देखेंगे। के कौन सा घर सै? आगे ही न चल, थोड़ा आगे न है। ना तन्ने किमे खुआया पिया, भूखी बाणी लिकड़ रही हूँ सवेरे की। अरे, मैं परोंठे खा के आ रहा हूँ, मैं भी तो तेरी गेल्या भूखा ही बाणा लिकड़ रहा हूँ। रहण दे, के तावळ थी इतना झगड़ा करण की, आराम तै बात कर लेता बाबू ते। अढ़ाई घंटे 3 हो गए बड़े ने। तो एक बात बता, झगड़ा मन्ने अपने शौक में कोना करया, तेरे खातर तो करया होगा। तो दोवां ने गोस में ना थे, चल झगड़ा हो गया था, घर तै आण की के जरूरत थी? तो इब घरां में पड़े पड़े भी कोना सुनी जाती ये बात रोज की रोज। चल फिर ना सुना जा तो भगवान करे यो घर मिल जा। मिल और हिम्मत मेरी तो रही ना। हाँ, हिम्मत भी ना रही और चल भी मेरे तै आगे सै। देख। यो है सके पक्का? हाँ, हाँ, यो ही बताया था। हाँ। इसका वो टाली ही किच्छी की भाग रहा, बटन दबा दे। भाई साहब, खुला है इसे, देख, आगे। अरे, सै के कोए घरां? भाई। अच्छा, नून है के? भाई, यो किराए खातर आए थे, उसने जयपाल ने बताया था मकान। आजा, भीतर ना आजा। भीतर ना? अच्छा, आजा, आजा, उरे निकल, आजा। कुत्ता बंध रहा है, देख थोड़ा। हाँ भाई, ले, आगे भीतर ना तो। हाँ भाई, बताओ। बताना कैसे? किराए खातर आए हैं। कोई ना भाई, घर तो मिल जाया किराया ना। हाँ, जयपाल ने बताई थी। यो है के? हाँ, और पीछे है। बस लेकिन। तो भाई, ठीक सै, कमरा कमरा दिखा दे। दो कमरे तो हैं, दो कमरा का सेट। दो कमरे। लेटरिन, बाथरूम, रसोई, थोड़ा आंगन। हाँ भाई। मेरी बात सुन, चिंता करने की जरूरत कोनी, सारी सुविधा मिलेंगी आपको। अच्छा, पाछला पोर्शन दोगे के? हाँ, नुक्का नु मिलेगा। यो आगला? यो आगला तो उरे ना अपना घर है भाई। अच्छा, गाल इसका परली लाग है कि या लाग है? या लाग है भाई, यो गेट सै, और या उरे की गली में जाके। पाणी की व्यवस्था, सवेरा नलका हो, वो तो हमने भरना पड़ेगा, अलग तो टंकी टिक रही ऊपर। समरसीबल कोनी? ना, समरसीबल कोनी, पाणी भरना पड़ेगा। पीने का पानी तो बढ़िया होगा? पाणी भाई RO लाग रहा है। ओ न्यू है ना भाई, पीने का पानी RO लाग रहा ठीक सै, ना तो यो जो ठुठिया का है ना, वो इसका सूट कोना करे, इसके लीवर में दिक्कत है। ना, कोई दिक्कत कोनी। फिर किराया बता दूं आपने? हाँ, किराया तो जरूरी। हाँ, किराया बताओ। किराया भाई 8000 रुपया। 8000 रुपये? हम मेरे ऐसा चंडीगढ़ में थोड़ी ना ले हैं। भाई साहब, सुविधा भी देखो, RO लाग रहा, बिजली बिल, टंकी न्यारी टिक रही, अलग तो दो रूम, लैटरिन, बाथरूम, रसोई, और भीतर बेड घल रहा, उरले सोफे, सारी चीज घल रही, तो हमें कुछ लेने की जरूरत थोड़ी, सारा फर्नीचर भी तो उपलब्ध है सेती में। भाई, आठ तो फिर भी घणे हैं सैनी, आठ तो क्यूकर? फर्नीचर वाला इतना तो मिला। अरे 5000 रुपये दे देंगे। देख, मेरी बात सुन, इतना ना बने ना, और रही बात, एडवांस देना पड़ेगा। यार। फिर मैं उरे वो दे सकूँ हूँ। भाई साहब, एक बात बताओ ना, आप किराया भी इतना ज्यादा लो हो और एडवांस भी, यो तो को मतलब एक बात बताइए भाई साहब, आप मन्ने जाणो हो, मैं आपने जाणू हूँ, आप मन माने 20 दिन रह के छोड़ के चले जाओ, किस कन लूंगा किराया मैं? न्यू तो म्हारा सामान भी है भाई साहब, न्यू थोड़ी चले जाएंगे। मेरी बात सुन भैया, एक महीना का, डेढ़ महीना का किराया एडवांस देना पड़ेगा अपना। और रही बात, आपका आधार कार्ड भी लगेगा और परनोट के ऊपर साइन भी होंगे, जिद्दे मैं रहने खातर रूम दे सकूँ हूँ। और या बहू सै मेरी। हाँ, तो उसके ऊपर, परनोट के ऊपर साइन होंगे, जिद्दे मैं रहने खातर रूम दूंगा। तो वो तो कर देंगे साइन, तो फिर ना तो यो किराए वाली तो सलाह कोनी घली। तो किराए वाली सलाह क्यों कोनी घली? के बात है कि मेरे गोज में लेके कोनी आए के तामी? 8000 रुपये घणे हैं भाई। अरे ना, एडवांस तो न्यू है भी नहीं, लास्ट में दे देंगे हम। इनकी ये नौकरी ढूंढना है, और तो जो नौकरी मिल जाएगी तो अपने दे देंगे महीना। अच्छा, ये तो नौकरी ढूंढोगे, हाँ। फिर किते नौकरी मिलेगी? अरे मन मानने इसने नौकरी उरे तो 15-20 किलोमीटर दूर मिले, यो तो आड़े छोड़ के जांदा रहेगा। मैं पहला किराया एडवांस लूंगा भाई, अगर गोज में किराया एडवांस है तो मेरे ते बात करना, मेरा टाइम खोटी ना करे। ना, एडवांस तो कोना भाई। हाँ, एडवांस ना तो फिर आड़े के करना है तू शहर में? जब इतने रुपये तेरी गोज में नहीं है, एडवांस किराया नहीं है, तो क्यूकर रखेगा तू इसने भाई? ठीक सै, धन्यवाद। हाँ, मैं हर मुंह उठा के चाल पड़े सै, एडवांस किराया कोनी गोज में। एक्शन। देखिए के माड़ी बनी है, घर ते भी लेके आए, हांड लिए, सारी दोफारी सिर पर घाल दी, घर नहीं मिल्या, गोज मान्य नहीं बचे, ऊपर तो भूख लागती आवे, के करें अर के ना करें, समझ में बात नहीं आ रही। यही तो बात है। अरे, अब तो कोई राह भी ना देखता। और स्याणा, रुपये कितने गुजरे? रुपये 160 बच रहे हैं। देखी, कदे टेम्पू ले लेके घर टोंदे हांडी जावां, और फिर उल्टा जाण का भाड़ा भी ना बचे। उल्टा? अरे उल्टा जागी किते, उड़े तो क्यूकर आए हैं लिकड़ के। कोई बात कोना, देखी जाओगी उनकी तो। पर नू बता, नू शहर में बिरानी जगह कै घरां में हांड लिए, खड़े पां कोई देंदा ना, एडवांस भी ना कोई देंदा ना, हैं? और जब नू बेरा पाटे है अक भाई घर तो दोनों ही जने एकले आ रहे हैं, हाँ। सत्तर हल्का सा क्यों करे हैं। या ही तो बात सै, समझ में बात। मैं नू कहूँ थी, जीजी के फिर भी लाड प्यार सै थारा, जीजी धोरै चालां? चाल, तू तो कह तो, बाकी मेरी तो आत्मा ही मानती कोनी। क्यां तै कोना मानती? देख मजबूरी है, महीने दो महीने रह लेंगे, इतने थारी नौकरी लाग जाएगी, फिर उल्टे शहर में आ जावांगे। अरे भाण का भाई इतने दिन ना डट्या करता। तो तामी तो बाहर नौकरी खातर हांडोगे, रात रात ने जाओगे, दिन में तो मन्ने एकली ने रहना। देख, तू ना मानती तो चाल, बाकी मेरा तो न्यू जी करे है, थोड़े धक्के और खा लें, के बेरा सूत बैठे जावां। मजबूरी का कोई साथी ना होता, ठीक सै, ये चीज पाछे सोच लेंगे। ये जरूरत सै सर लकोण ने छात की। और फिर थारी तो जीजी है, अगर बुरा टाइम में भी साथ ना देगी तो कद देवेगी? ले बे, चाल, आड़े तो 5-7 किलोमीटर है उनका। वैसे इतना तो भाड़ा है उड़ती चालण का तो। चल। चल ना फिर। चल। चल। भूख लाग रही, मैं तो गोडे टूट लिए आज कती। कोई बात ना। तावला चाल। थोड़ी सी हिम्मत और दिखा। ठीक है, ले मारे यार। ठीक है, लो यार। आ जा, आ जा। आए भाभी, हाँ? ये रोज की रोज आलू की सब्जी के बढ़िया लागत हमने? तो थम मन्ने तो देखी भी अच्छी ना लागती। तो थम तो बताती भी कोनी के सब्जी बनाऊं। फिर तो हमने आलू पसंद सै, मैं के बताऊं? मैं तो थारी पसंद की बना दूंगी, रहने दो, इन्हें बताओ। ना, ना, ये तो कर लो, ये तो बना ही लो, ये तो। पढ़ना कोनी, उरे बैठी रहे ना। ते तो कितनी बार समझा राखी बेटा, बात नहीं सुना करे। जा खेल ले। मैं तो कहूँ हूँ। ये दोपहर में कित जाओगे खेलने? भीतर कमरा में बैठ के पढ़ लेगी। ये आदत अच्छी थोड़ी ना है। ए, खुशी। भाई। हाँ, ठीक सै बेबे? भाई राम राम। राम राम। हाँ, मैं तो ठीक हूँ। भाभी, बैठ जाओ आप। आ जा। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हूँ। राम राम। राम राम। राम राम भाई। कुणबा ठीक सै? हाँ, कुणबा तो ठीक है। मैं एक बार पानी लिया। बैठ जाते, कोई बात ना, पानी। आ जाओ, बैठ जाओ। बैठ जाओ। का है ना? तू कद आ गई है? परसों आई थी भाई। अच्छा, परसों आई थी? हाँ। चलो, न्यू है, अपने घर ना आओगी तो और कित जागी, हैं? वो तो घेर का नहीं, क्या हो गया? अरे भाई, तुमने तो फोन भी ना करा। ये फोन के, हम तो बेबे आड़े आ रहे थे भैणी, हमने सोची अगले गैर बखत भी हुआ है, अरे खुशी के चाल पड़ा। चलो, बढ़िया। देखो भाई, भाभी हो तो थारे जिसे, इब तो पाछे से ब्याह में डट के आई थी, अर इब ताम आगे मिलण। कुछ मेरी भाभी ने भी लखण द्यो, कदे भी म्हारे घर आ कोनी आंदी। ए खुशी, चाली जाया कर। भाई, टाइम तो कोनी लागता, के करूं, काम इतना बेबे, है। टाइम तो न्यू है, काढना पड़या करे। अरे भाभी, टाइम तो सारे नै इसा लाग्या करे, ये मन्ने कोया टाइम था, तन्ने बुला ली तो मैं आ गई। तो कोई बात ना, अगली बार आ जाओ। अरे भाई, तुम चाणचक के बात है? चाणचक के दीदी, हम तो जाणो सो, थारा भाई ना, थारा बाबू ना। कदे बनती तो सै ना इनकी। मजबूरी में आए सां बेबे। अर मजबूरी मैं बताऊंगा, डट तू, भाण मेरी सही है, मेरी ज्यादा समझेगी। बता। बेबे, बाबू गेल्या खोसड़ा बाज गया, पीसे मांगू था। अर रोज न्यू कहे है, तू मेरे धोरे पीसे मांगे है, न्यू करे है। ये बेबे दो तीन कंपनियां में इंटरव्यू दे रख्या है, ना ये सूत बैठे तो मैं के करूं? तब बेबे लड़ाई होगी ज्यादा। मैं तो घर छोड़ के आ गया, गेल्या तेरी भाभी ने ले आया। अरे बाड़े पांच सात मकान देखे, बेबे को एडवांस मांगे है, को के मैं न्यारे न्यारे फापट इनके। सवेरे लेके देखे, सांझ होगी, बतेरे मकान देखे। अर तो बेबे, म्हारे दिमाग ना करया काम। हम आगे बेबे तेरे, ये भी अभी ना 20 दिन तेरी भाभी रहेगी तेरे धोरे, मैं दिन में चला जा नौकरी पेशा देखने। अरे बेबे, हाँ। नौकरी मिल जाएगी, आज भी तनख्वाह होगी, कम सारे में हो जाऊंगा। अरे रात होने में आ रही, मैं कहा, चल लांगे, तो मैंने तारी सूझी। अर के कहो भाई, बिना 20 दिन न्यू कह्या करे, छोरी का घर का पानी भी नहीं पीणा चाहिए। अर मेरी माँ सुन लेगी ना, बहुत भुंडा काम हो जाए म्हारे घर में। थारे घर में तो लड़ाई हो रही थी, ये म्हारे घर में और हो जाएगी भाई। ये तू बोलण क्यूकर लाग रही है? भाई, एक दो दिन की तो बात अलग है, पर इतने दिन तो मैं भी ना रह सकती। तुमने बेरा, अगर तुम उरे रहोगा, तो मेरा घर उजड़ जाएगा। आए खुशी, तू के बोलण लाग रही है? ए, मैं आखिर ने तेरा भाई सूं, अर भाई भाण का ही काम आया कर। फिर या एकली थोड़ी रहे, इसका पूरा परिवार है। तुमने बेरा नहीं चाहती। अच्छा। तुम एक दो दिन रुक जाओ, एक दो दिन। ना, ना, धन्यवाद बेबे। क्यों चिंता करे है तू? ये तो पागल हो रही, हम कोई और घर देख लेंगे, ना तो घर चले जाना। ना भाई, कोई बात नहीं, मैं घर पे कुछ खा लूंगी। ना, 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 क्या है की जरूरत कोनी बेबे, खा लिए परांठे हमने तो। चाहे तो चलो, ठीक है, चलो। पानी तो पी जाते तुम। ना, पानी बस, ना पिया। चल रहे हैं बेबे, डट तू। ए भाई, टेलीफोन पकड़िए। चल, ध्यान रखिए अपना। सैनी, ले टेलीफोन पकड़िए एक बार। ले बेबे, दोनों जणी 10-10 ले लियो, खुले ना दे बेबे। भाई, इनकी तो किमें जरूरत थी। जरूरत के तो मान सम्मान होया करे, तू तो बोले ही घणी है छोरी, हैं? पागल हो के? भाई। चलो। हाँ, हाँ, कोई बात ना, ठीक सै, ले तन्ने ही पुचकार दूं। ठीक सै भाई। राजी रहियो बेबे, म्हारे कारण क्या ना लड़ाई करो, बसाओ अपना ढूंढ, हम तो और के में देखेंगे राह घाट। अरे माथा का हाथ लाए क्यों बैठी है कि मैं रोटी टुका बना ले? तो के करूं, माथे के हाथ लाण की छोड़ दी, वो क्यों? बालक तो घर तै काढ दिए हैं। बालक घर तै काढ दिए, बालक घर तै काढ दिए, सब एक के बात चाले सवेरे की। मैं न्यू कहूँ, मन्ने भी, मैं थोड़ा बहुत तो ज्ञान हुआ, घणा नहीं तो, मैं भी तो नाज खांदा हूँगा, है? ये बालका के बिना घर अच्छा लागे? खाली खाली हो रहा, भीतर बड़न का भी जी ना करता। इस बात का मन्ने भी बेरा है, ठीक सै, फिर रोटी पानी बना ले और खा लेंगे, न्यू भूखी बैठी रहेगी। तन्ने तो रोटी भावे है। मेरी बात सुन, जब घर तै लिकड़ेगा तो किमे कमावेगा, अर इसा को दूध पींदा कोनी, अगर उन्हें क्या ज्ञान कोनी, ब्याह रख्या, थ्या रख्या, बराबर का हो रहा हो। अर जिम्मेवारी पड़ेगी ना, तो सारी बातां में लिकड़ जाएगा। अर जब तू न्यू आंसू बहाए गई, तो मेरी ख्याल में सैनी वो के घर तै मैं भी लिकड़ जाऊंगा। क्यों, तन्नै माननी तो है कोनी ना। न्यू सोचै है, अक मेरा बेटा का जमा गैल पड़ रहा है। सारे लिकड़ जाओ, मैं भी लिकड़ जाऊंगी, ठीक सै। सारी हाण मैं गलत लागे जा। एक बार भी न्यू कोनी सोचा ना, अक भाई यो बड्डा। बेटा, आ गया? हाँ। आ गया बेटा? हाँ, आ गया धक्के खा के। कोनी पाई किते जगह। मन्नै बेरा था ना, अक धक्के खा के उरे आणा है, कोई कोनी होता है। बात या ना है। तो और के बात सै, बता दे ना मन्नै भी, बेरा पट जा। मैं आ गया बस, न्यू है। न्यू क्यूकर आ गया? कोई ना, बालक आ गए ने, देख भगवान ने सुथरी सुन ली। कोई ना बेटा। मैं के कहूँ, तू चुप रहा कर, बीच में ना बोल्या कर, तेरी भतेरी सुन ली। अर बेटा, कमाए खांदे पसीना होगा, आसान कोनी। या बात सुन के गया था, अर अंते तू ये लाग गया कहने। सुने। क्यों आया उरे? मन्ने जगह की कमी ना थी, कदे तू ना मानता हो कि ना को मैं जगह ना मिली। अच्छा। ज्यादा आ गया। अच्छा, और? धक्के खा के, ठीक सै। तो फिर? वो मैं ना बस थोड़ा, मेरी माँ तै इसने दूर ना करना चाहूंगा। अरे ना, फ्री में कोन्या रहूं तेरे। फ्री में कौन रहे? किराया दूंगा। किराया? हाँ। बोल, कितना के किराया ऊपरले कमरे का? किसी बात करे है, किराया क्यों देवेगा? तू म्हारा जामा होड़ा है। ओ, मेरी बात सुन ले, जामे होड़ा की। ठीक है बेटा, मैं तो किसी और ने किराए पर देऊँ है, बढ़िया है, घर की घर में। तू किराया दे दिए, रुपये लूंगा 3000। हाँ, तो दे देंगे 3000 महीने वाले दिन। दे देंगे नी, महीने वाले दिन 3000 रुपये चाहिए मन्ने। हाँ, तो फिर न्यू सोच लिए। हाँ। तेरा को बेटा बेटा ना है ना। किराएदार रहे तेरा। हाँ, हाँ, मैं किराएदार सोच लिया, और तू भी सोच लिए, अगर तेरा बाप का घर कोनी, तो किराए पर है। सोच रहा कि शुरू दिन तै सोच रहा हूँ मैं तो। ठीक सै भी तो। ठीक सै भी। फिर आड़े क्या ही बाट देखे, चाह पानी की कुछ कोनी, ऊपर जा और कमरा खोल ले। बेटा, कोई ना, अपने भी रहने दे। तो मर रही के मेरा हाथ तले। हूँ मैं, जा ना, तू के बाट देखे है? म्हारी तो भी रही बात आपस में। तेरे तेवर देखण लाग। हाँ, देख लिए तेवर। तू किराएदार है, तेरा कोई मतलब कोनी किराए, तू जा अपना। हाँ? चाह कित बनाओगे भाई, अपना ल्याओ और करो और खाओ, कोई मतलब कोनी आड़ा। छोड़ दे ना, कढ़ाई ठंडा है, ऊपर बना लेना, हाँ। ऑनलाइन मंगा लेंगे, आजा। जा, जा तू, किमे मंगा ली, जा तू। बनाण दे बहू ने, चाह तो बनाण दे। तो कौन सुधरेगी? मैं तो मेरा नहीं कोई समझ मानती तेरे। अरे बाप बेटा के बीच में मैं मर गई, मैं कित जाऊं? क्यों मर गई तू? तने किमे खाण पीण ना कोनी मिलता के? घर भी सै, सब किमे सै, अपना बना रखा, मर गई, मर गई। मन्ने भी किमे सोच समझ के करता हूँ, कर लेण दे। हैं? चल। के कर लेण दे, बालकां ने किराए पर रखेंगे हम। क्या तै? बालक लुंजा है, हाथ पायां तै, कमाए कोनी खा सके, हैं? फिर भी अच्छे लागेंगे लोग बाग? के के कहेंगे लोग बाग? अर जिद के कहें लोग बाग, यो बराबर का रे कुंगर, अर चार ने कोनी कमांदा, बाप कमावे अर यो खा सै, जिद के कहें? हैं? पूरे गांव में थू थू हो जाएगी, फलाणे अपने बालकां ने किराए पर राख रहे। हर माँ बाप चाहवे है अक बालक बराबर का हो, दो पीसे कमावे, ठीक है, अर कर ले काम। अर माड़ा मन ना करे तू। सुधरो कोनी। नहीं तो तेरी वार फिर हो जाएगी ना। सुधरे कोनी, फिर है कोनी, इसने क्या है कहा? माँ। ए खुशी, आ गई बेटा? राम राम। बिना बताए न्यू क्यूकर आई? माँ, बाबू को ना फोन करया था मन्ने। अच्छा। हाँ, बाबू किते बाहर था, थारे ते ना बताई? ना, मेरे ती ना बताई। और घरां सारे ठीक है? हाँ माँ, सारे ठीक है। अच्छा। माँ। हाँ। भाई भाभी आ गए? हाँ बेटा, वो तो उसे दिन आ गए थे। हाँ, चलो बढ़िया माँ, मैं तो टेंशन सी हो गई थी। टेंशन क्या की बेटा? माँ, भाई और भाभी उस दिन मेरे घर ने भी गए थे। अच्छा। और मैं राखण ते नाट गई थी। तन बेरा ना मेरी सासू किसी है। अच्छा, तेरे धोरे भी गए थे? हाँ, कोई बात नहीं, इब इस बात ने छोड़, मैं एक बारी भाई भाभी ते और मिला। हाँ ठीक है, तो मैं एक बार झाड़ू काढ़ आऊँ, मिल ले। ठीक। दुकान का भी हिसाब करना था। तो? आज जिले फिटा लगा, दुकान के भी कई हजार रुपये हो रहे हैं। तो महीना पूरा हो गया, दुकान का तो हिसाब मांगेंगे अगले। हाँ। सवेरे आया ने। हाँ। आधी किलो घाल दी गया। अच्छा। मैं बोला जी, सामने दे जाऊंगा आधी किलो, और उसका तो मैंने हिसाब करा। तो महीना होने हो गया तारा। सारे खर्चे एकदम आगे, के करा? तो ये करते तो आने थे, मन्ने तो किमे उड़ाया कोनी यार, भाई, मेरी शॉपिंग तो आया खर्चा, दूध का, सब्जी का, दुकान वाला का। तो एक बात बताना है। हाँ। आपां दोए तो जने हैं। और दो जणे में भी इतना खर्चा, ये 1700-1800 रुपये तो हो रहे हैं दुकान के, फिर दूधिया के। तो मन्ने एक बात बताओ, दुकान में तो क्या सूखा सामान आ रसोई का, आटा आवे है, मेन तो बात आटा है। आटा के है रे, 300 रुपये की थैली आवे है। दो थैली आ ली, 600 रुपये तो ये होगे। चून तो खाया जागा, सब्जी भी खाई जाओगी, हैं? चाय चीनी भी लागेगी। तड़के जाओ, सांझ ने आओ, देख दोपहर तीन चाय तो बने ही बने है, के कोन लागता? मैं न्यू कह रहा हूँ, इतना को काम धंधा ना मिलता ना ढंग सिर का, इतना थोड़ा खर्चा कम कर ले। देखे लुगाई के हाथ में होया करे खर्चा बढ़ाना, खर्चा घटाना। स्याणा, एक बात बता, बात या कोनी, जिंदगी रोकी तो कोन्या जावे। बाजार में तो किमें नया मेरा मैं ल्यांदी ने, ओढ़ण पहरण का मैं ल्यांदी ने। Our new बता, ये तो खाण पीण का, रसोई का कुकर रोकूं खर्चा, यो तो होवेगा। रसोई का तो हो जाएगा, पर जो ये वाहियत खर्चे हैं, इन्हें तो रोके सके है। ठीक रहे, तू दूध वाहियत खर्चा है, दुकान का सामान वाहियत खर्चा है। अरे इस खर्चे की बात ना कर रहा मैं, तो जब भी शहर में जावा है, 2-3 हजार रुपया मेकअप का, यो साटरम सटरम ल्यावा है, इसने घटा ले। अरे वो बतेरी सुथरी है तू, यो करे पाछे के घणी बन जा है। ल्याऊं हूँ नहीं, ल्याया करती कदे। नई बहू थी मैं, वो तो माना तो, पर के सारे शौक मार के धर दिए तने, फिर भी तेरा गेल खड़ी हूँ ने, मखा कोई बात नहीं, कोई बात नहीं। और जे तू काम धंधे लाग जा, तो ये दिन क्या ना देखने पड़े हमने। पर ये भी नौकरी के भरोसे बैठे से, नौकरी तो मिलेगी जब मिलेगी, और बतेरे काम उसे। हाँ, इस्से दिन की बाट देखूं था, अक तू भी माड़ा टाइम आनते लाइए। तो स्याणा, तम सोचते क्यों कोन्या? हाँ, मैं क्या, मैं सोचता ही कोन्या। मैं ठाली रह के राजी। जीजी। राम राम भाभी। राम राम। के बात होगी, क्यों लड़न लाग रहा था? ए, ना लड़ा तो कड़े लड़ा, बेबे। बस। बैठ जा। ठीक से? हाँ, मैं तो खाट काढ के लाऊं के? ना, रहण दे ना, खाट। उधर पड़े थे। भीतर बैठ जा, मैं तो चालूं फिर, देख, मैं काम धंधा जाऊं। कित जाओ भाई तुम? बेबे, जाऊं एक बार शहर के ना। चाय बना देती। ना। चाय पी ले। चाय ना पीनी मैं। और बता, घरा सारे ठीक थे? हाँ, घरा सारे ठीक है भाई। फेट ली माँ बाबू तै? हाँ, बाबू तो ना मिले, माँ तो फेट आई। अच्छा। बाबू जा रहे हैं बाहर भीतर के तो। हाँ, सुना बेबे। फिर जाओ तम, आ जियो सन। चलो तम फिर बतलाओ दोनों जने। ठीक। जाऊँ मैं। टेम तै आ जियो सन, छोरी आ रही है घरा। ठीक है, काफी ठा दे रही है। हाँ, आ जाओ जीजी, बैठ जाओ। के बात होगी भाभी, किस बात पर लड़ाई करने लग रहे थे? के लड़ाई जीजी, न्यू कहा करें, टोटा लड़ा से, टोटा भड़का उड़ा लड़ाई हुआ करे। हाँ, या तो है। के बात होगी, भाई ने नौकरी ना मिली? कड़े मिली है, रोज जा है दूसरे दिन शहर में इंटरव्यू देने ने, कदे किसे कंपनी में, कदे किसे कंपनी में। इब अगला पढ़ लिख रहा इतना रहा से, बचपन में इसा काम करया कोनी, और काम यो कर नहीं सकता। नौकरी मिलती ना, के करा? इब दूध आला के रुपये हो गए, सब्जी आला के हो गए, सूखा दुकान आला के हो गए। भाभी के करूँ, जी तो मेरा भी दुखी पावे, पर तू टेंशन ना ले। इब आई हूँ ना, तो किमे न किमे सलाह तो घाल लेंगे। के सलाह घलेगी जीजी? सलाह घलती दिखे ने तो दिलासा मिल जाए मन ने। इस घर में सब किमे है, अर फिर भी म्हारे नाम का कुछ कोन्या। तो भाई की मैं हूँ, भाई आराम तै प्यार तै बात करे बाबू तै, तो सब किमे। ये बाबू बेटा की मैं का चक्कर में पिस तो मैं गई ना जीजी। इब तू नू बता, इब रसोई का सामान का 3000 का खर्चा होया, उसने भी नू कह सै कम कर ले। तो थोड़े बहुत रुपया की दिक्कत रह, तो मैं तो फोन कर लिया कर, मैं मरी थोड़ी ना हूँ। क्यूकर कर लूंगी? इब अगला मानना, जब वो दिन थारे घर तो आई थी, उस दिन पाछे थारा तो जिक्र ही ना करता, आज भी दिखा कोनी गया। देख लिया भाभी, वो तो तन्ने बेरा है, मेरी भी मजबूरी थी। हाँ जीजी, समझूं मैं थारी मजबूरी ने, अर वो तो मैं अपने घर ते भी ल्या सकूं, पर अगले की नाड़ तो ना मुड़ती। अरे रही की, मेरे तो या और चिंता होण लागी, झगड़े होण लागे बीच में, अर वो मन्ने ब्लेम करे, मैं उसने ब्लेम करूं। मेरे तो डर लागे है, कदे यो झगड़ा इतना ना बढ़ जा, अक हम न्यारे हो जावां। पागल है के भाभी, तू भी थोड़ी नरमी खींच लिया कर, तन्ने बेरा है, टोटा में लड़ाई माचन लागे, थोड़ा नरमी खींच लेंगे, टोटा भी लिकड़ जाएगा धीरे धीरे। पूरा महीना हो गया, या ए बात सोच देना कि सब ठीक हो जाएगा, ठीक हो जाएगा, पर कुछ ठीक होता दिखता कोना, बिगड़ती दिखे चीज। भाभी टेंशन ना ले, तैं तो एक बार कह दी, आई हूँ तो किमे न किमे सलाह घाल लूंगी, नू थोड़ी ना कि भाई ने इतना दुखी देख लूंगी। देख लो जीजी, जब बाबू थारी बात मानता हो तो ठीक सै, ना फिर ज्यूकर जिंदगी सै उसी कटा। ना भाभी, थम टेंशन ना लो, मैं कहूंगी बाबू तै किमे न किमे तो। इब इस कमरे में एक खाट लेके राखी है, ले किराएदार तै इतनी दी जाया करे, उस पर गुदड़ गाबा पड़े, अक हम उठा बैठां। या तो है भाभी, बाबू भी कति सख्त हो रहा है। के कहूँ, मैं दोनों ने कहूंगी, तो थम चुप रहो, तू इतनी बड़ी होगी। कुछ समझ में, मैं तो जानती भी कोना थी इतनी, जब ब्याह तै पहले ये सारी चीज बेरा होती तो भी कुछ करते। भाभी, ब्याह तै पहले किसे नै ना बेरा होती कि अपने साथ में के होगा के ना, फ्यूचर का किसनै बेरा लागे है? कोई ना जीजी, चाय बना के दूँ किता? ना, चाय ना, रहने दो, मैं एक बार जाके बातें करूँ थोड़ी देर में। आ जान दो बाबू ने। ठीक है। और किमे थोड़े बहुत रुपये की जरूरत हो तो मन्ने बता दिया करो। ठीक है जीजी। ठीक, ठीक। देख, टेम ने कुकर बंटवारा कर दिया। एक ए घर में रहां, फिर भी दो बारणे होगे। अर ऊपर ते बाबू तो नू भी ना पूछना छोड़ गया, अक भाई भूखे हो, तिसाए हो, जीओ हो, मरो हो। इसा भी के घमंड होया? अरे औलाद तो घमंड करदी, फिर भी देखी, माँ बाप घमंड करती है। सुना है के? क्या हो गया? क्यों चिल्लाने लग रहे हो? के करे थी? कुछ ना। कुछ ना तो टिंगर ने बोल, कड़े हो? बुला उसने फिर, आड़े के। और आ रे। बुलाओ। करना। के बात हो गई बाबू? वो छोरा ना, उसने बताऊंगा के बात हुई। फिर इतना छो में क्यों हो रहा था? छो में ठीक आ रहा हूँ, और के करूँ? तो आराम तै बोलो, आराम तै बैठ के बात कर लियो। तो बैठ के बात जिदे करूंगा, मेरे धोरा आओगा वो। तो आ, 2 मिनट रुक जाओ थमी। इसका तो यो ही काम, सारे अच्छे हैं। और मैं तो छो में आ रहा हूँ, मेरा दिमाग खराब है, मैं पागल हूँ, सींग मारूं लोगां के। ना, हम ही तो आराम तै बोलो, नहीं के बात होगी माँ? बोलो। हाँ भाई। हाँ बाबू। आज महीने का आखिरी दिन है और किराया चाहिए मने। कड़े हो? मैं तो काम ढूंढने जा रहे। काम ढूंढने? हाँ। काम ढूंढने जा रहा है ना, तो उसके द्वारा फोन करके कह दे, अक बाबू ने कही ऐसा न किराया चाहिए। बाबू, तमने के बेरा कोनी, वे रोज कदे इंटरव्यू खातर, कदे कोई और काम ढूंढण जाण लाग रहे, मिलते तो दे देंगे। मन्ने इस बात तै कोई मतलब कोनी भाई, इंटरव्यू दे है अक के करे है वो, मन्ने चाहिए किराया। बाबू, तुम किसी बात करण लाग रहे हो? अपना बेटा पे कौन किराया लिया करे? छोरी, तो किमे घणी नहीं बोलती। घणी। सही कहे सै छोरी, किमे ना बोलती, उसके कन्ना जाड़ ना पिनावे। ठीक सै? ठीक पिनाऊं हूँ। हाँ। मन्ने किराया चाहिए, छोरा ने कही थी मेरे ती, अक बाबू किराया दूंगा। तो बाबू, छो में कही थी। तो मैं प्यार तै कोनी कहंदा, मैं भी छो में कहूँ हूँ। बाबू। हाँ भाई। इतना खड़े दिन तो है ना, कोई बाहर का भी ना अड़ावे, ज्यूकर तम अड़ाओ। मन्ने बाहर ल्या तै कोई मतलब कोनी, जो बात होई थी ना। आज तो किराया। हाँ भाई, के कही, किराया कोनी? किराया नहीं है ना, तो न्यू करियो, अपने गुदड़े का बैठा के ना, और गाल में धर लियो, आवे जब कह दियो उसने, अक बाबू ने कही है। ठीक सै बाबू, कह दूंगी। स्याणा, कुछ तो शर्म कर ले। छोरे ने तो बोलने बोलने, बहू ने भी न्यू बोलने लग गया। तो छोरा कोनी तो किसने कहूँ? बहू ने कहूंगा। तो बाबू, मैं कहण लाग रही, आराम तै बैठ के बात कर लो। अरे बाबू, गर्मा गर्मी में कत्ती काम चलेगा? जड़ ती उलाहना देने की बात है ना, तो वे भी मैं भी दे सकूं, पर तम बड्डे हो, घर के भी और म्हारे भी, तो मान रखूं ना। ना कोई इस घर में मन्ने काढणिया किसे का कोन्या। भाई, मैं तेरे तै बात कोनी करना चाहता। आज जिस अकड़ तै बात करे था ना वो मेरे गेल, उसे अकड़ तै किराया भी तो दे, इब लुकता क्यों? बेटा अकड़ दिखा दिया करे, पर बाप अकड़ दिखांदे मैं पहली बार देखण लाग रही हूँ। ठीक सै, कह दूंगी। तू बेटा इसकी बात ना दिल पे ना लेवे। हाँ। दिमाग सै। क्यों? दिमाग किसा क्यों है? दिमाग ठीक सै। और सोच तो बोले तो कोई बात ना, ठीक सै, लेकिन बहू ने तो ढंग तै बोलियो। तो बहू ते किराए कही हमने, बहू ते के गाल दे दी? तो उसने कह देंदे। हाँ। बाबू भाई जा रहा है नौकरी देखण, किराया ला देगा, तू मेरे पर ले ले रुपये, मैं दे दूं किराया। क्यों ले लूं तेरे पे? के बात है? वो कमांदा कोनी? तो ये कोनी उसको तो नौकरी, बाबू, तो हम समझते कोनी इस बात ने। उसने मेरे ते एक बात कही थी कि बाबू, महीना आले दिन किराया दूंगा, और महीना हो लिया, मन्ने किराया चाहिए, फालतू बात तो मैं फिर कौन घर तै काटोगा उसने? काटूंगा क्या तो कोनी, आड़े ठाली बैठे खाण ने कितना होगा? के बात है? खुशी, नू करे, यो तो लिया पागल, ठीक सै ना, तन्ने देना ना होने देना, किसे ने कोनी देना किराया, चल भीतर। सारी तेरी कोनी चाले, कदे नहीं सोचती हो, मेरी चलेगी। हाँ, घर का मालिक मैं सूं। तो हम तो कितने ना मालिक बनते। छोरी, दो चार दिन खातर आ रही है, अपना आराम तै रह, फालतू बात करने की कोई जरूरत नहीं। मैंने इतनी बड़ी बातें कोनी कही। तो कहन तो इसे तरियां लाग रहा, सारे दिन एक लाठी हाकण लाग रहे थे हम। तमे काम में इसे करण लाग रहे हो। तो मन्ने के कर दिया भाई? फिर तू बीच में क्यों बोलण लाग रही चपर चपर है? तो बता। भाई है मेरा वो। भाई सै तेरा वो? फिर तेरा भाई सै, तेरा भाई ने कह भी दिया कर, अक कुछ समझ नहीं कमावे। तो कमान की लाग रहा है ना। तो कमान लाग रहा है तो किराया क्यों ना देवे? जब कमान लाग रहा है तो। वो तो बोले ऊंची आवाज में, रहण दे, तन्ने बेरा है तेरे बापू का किसा दिमाग है। इसकी गेल्या इसे हो रहे हो था, वो भी नुए बोले है, तू भी नुए। डठोरा भी दिखावे है, अक कमावे सै, अर बे किराया भी कोनी दिया जांदा। जो दूसरा आदमी भी किराया पे दूं है, तो किराया कोनी देवे के हो? अरे वो तो ठीक है, सब बालक सही हैं अपने। बाबू, मजबूरी समझ ले भाई की। के मजबूरी समझ लूं? जब होंगे वो अपना आप किराया दे देगा थमने। ना, अपना आप किराया कोई कोनी देवे। अर सीधी आंगली तै घी नहीं लिकड़े ना, जब टेढ़ी करनी पड़्या करे। खुशी, चल। अर सुन ले खुशी, तो भी कह दी तेरे भाई ने, अक भाई खुद बाबू ये गाभे ठा के बगावैगा, कह तो किराया दे दी सांझ में। ठीक है। हाँ। न्यारी ए माटी पाकै है, मन्ने बेरा कोनी, मन्ने के करणा है। दुकानदार अर दूधिया की तो पाछै देखांगे। बड्डी मुसीबत तो बाबू ने खड़ी कर दी। बता, कित तै ल्यावां खड़े पां रपिये? खुद की औलाद की मुसीबत ना दिखती। दूसरे तो कहंदे सुथरे लागे, चल उनने के बेरा म्हारे घर में के चाल रही है, पर यो तो बाप सै। करूँ फोन कड़े, दोफारा चढ़ लिया, इब लग तो अगले का भी फोन ना आ सके। सलाह घली काम की ना घली, यो भी ढीला है आदमी सै। हेलो। हाँ। हाँ, कड़े है? कित्ते ना। कित्ते ना के बात, धरती छोड़ दी के? बस इसा ही काम हो रहा, बोल तू। इसा काम थारे गेल ना होया, इसा काम तो मेरे गेल हो लिया अड़े। के बिजली पड़ गई? बिजली क्यों ना पड़ेगी? सवेरे बाहर लिकड़न दूध घलवाण जाओ तो दूधिया टोके सै, दुकानदार टोके सै। अरे इब तो तेरे बाबू ने वो खटिया काट्या घर में जो ना होया करे। के कहे? कहवे के था, न्यू कही सै लाट साहब ने कह दिए, शाम तै या तो है ना रेंट दे देवेगा, और जे किराया नहीं होया ना तो गुदड़ अपना आप बाहर धर लियो, मन्ने कष्ट ना होना चाहिए। अच्छा। ठीक सै। के ठीक सै? न्यू कै दिन रहोगा? आज जान ने भी अभी काट दिए, भूल गया के वो दिन सारे हांड आए थे, सर लकोण ने जगह ना पाई थी। ठीक है, न्यू ही ब्याह के ल्याया था के तू मन्ने न्यू दुर्गति करण लोगां की कुआण ने? शांति रखेगी? मन्ने तो घणे दिन हो गए शांति राखे। और रख ले तो। तेरा काम चाले शांति राखे तो ठीक सै। ठीक सै। देख लिए शांति किमे बने है कि ना, और ना बने तो जवाब के बने है वो देख लिए। मैं कर लूंगा, मिल जाया किराया इसमें। हाँ, ठीक सै। हूँ, जिंदगी में इतनी परेशानी चल रही। अबे बाबू, बेरा ना के करके मानेगा। के करूँ मैं, के हाड्डां ने बेचूं, ना तो कोई काम धंधा मिल रहा है। महीना हो लिया दूधिया के, किते दुकान के, किते बाबू ने लठ दे दिया। हे भगवान, बेरोजगार आदमी की न्यू उमर सै चुगरते हैं कि मैं या एक और सिर पर ल्याके बैठा दी बुआ। एकला आदमी हो तो न्यून न्यून टूक खा के अपना टाइम पास कर ले। इब इसके भी खर्चे, अपने भी, के करें? लोग देख क्यूकर काले शीशे की गाड़ी में हांडे हैं, अर एक हम सैं जो टूकां के भी लाले पड़ रहे हैं, हैं? लोग तो बैठ के काली गाड़ियां में बोलते भी नहीं, अपने आप ने महाराजा समझे हैं। पर जिसका ब्योंत हो भाई, वो तो हांडे ले। तो मेरे की ढाला कती नगद हो, वो कित हांडे? ये चिणाई ही लागी दिखे सै। ये माणस भी खड़्या है, इसका मालिक तो नहीं है, इससे कर लियो बात, मन्ने दिहाड़िए दे दे यो। चल संजय। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। राम राम बाबूजी। राम राम जी। अरे क्या है कि राम राम मेरे, अरे ईंट गिणूं था, गिणती और बुला दी, के बात सै? गिणती तो जी फेर गिण लियो, मैं भी पढ़्या लिख्या हूँ, मैं गिणवा दूंगा। आप आड़े यो जो बणन लाग रहा। अरे मैं ठेकेदार सूं उरे। अच्छा। अरे यो मन्ने काम ओट राख्या है। अच्छा, फिर ठेकेदार साहब, हाँ। आपने जे मजदूर की जरूरत हो तो मैं पढ़्या लिख्या भी हूँ और सारा काम कर लूंगा, देख लो अगर। काम कर लेगा? काम सारा किमे करवाइयो। बात सुन ले। हाँ। काम चला कम से कम 6 महीने। 6 महीने? हाँ, और जब लगातार काम करता हो तो काम सै, और 2 दिन काम करके भाजै तो काम कोनी भाई अपना। ना, भाजूं कोन्या जी, इस बात की गारंटी है। कोनो का अगर मर्द माणसां जबान होया करे, अरे या जबान सै, अपनी ओड़ तै नहीं भाजूंगा, तम जब भजा दियो चाहे काल। ना, हम क्यों भजावें, हमने तो माणस की जरूरत सै, बल्कि जै एक आधा तेरे गेल और उसने और लिया। ना, दिहाड़ी कितनी दोगे? दिहाड़ी भाई देख, वो तो 600 का रेट सै। हाँ। फिर 6 महीने लगातार काम दूँ। हाँ। 450 रुपये दूंगा। ना, 450 नहीं बाबूजी, देख नो, ना भाई। कदी मारो ना है। मेरी बात सुन, 450 मन्ने न्यू कही है, अक जवान बालक सै, नहीं 400 400 मजदूर पिटते फिरे हैं। मेरी बात सुन, तन्ने जो काम तो करना हो तो कर ले, और ना अपना राह नाप। ना, ना बाबूजी, आप न्यू ना बोलो, कोई बात कोन्या, आप 450 दोगे, मैं 450 में भी काम करना तैयार हूँ। पर हाँ, आप एक बात साबत दिन मेरा काम देखो, जै काम में कमी पा जा, आप एक पीसा मत दियो, अर जै काम तेरे दो मजदूरां जितना कर दूं, फिर अपने हिसाब से देख लियो। भाई, फिर तो 10 रुपये तो फालतू देंगे, तो म्हारा के जा है। अच्छा, ठीक सै बाबूजी, न्यू बताओ, मन्नै के करणा है? ये बात सुन ले तू, देख उरै नै। हाँ। ये चट्टा दिखा है? यो बीच आला, यो? यो। यो, हाँ। ठीक सै, हाँ। यो चट्टा है। हाँ। यो चट्टा की ईंट उड़ै पहुंचाणी है तन्नै। इन तै आगले कै ना? ना, इस चट्टा बराबर में। इसके बराबर में? हाँ, इसके अच्छा, बराबर। या पाछली नीम खुदरी आड़ै लाग गई। हाँ, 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 हाँ। अच्छा, अच्छा। तो ये ईंट आपां नै हटाणी पड़ेगी, क्यों आड़ै को नीम आओगी। हाँ, हाँ, ट्रैक्टर ट्रुक्टर भी आओगा आड़ै का। हाँ, ट्रैक्टर कोनी, और? तन्नै ये सर पर गेरणी सारी उड़ै। ना, वो तो मैं गेर दूंगा, वो तो कोई बात कोनी। तो न्यू कर, हाँ। बाट क्या ही देखे, लाग जे फिर। ठीक सै, मैं एक बार इनकी गिनती मार के और आप तो बता दूंगा कितनी। हाँ, पर तो बढ़िया लिखा है कि? अच्छा, मैं हाँ, ठीक सै, कर रहा हूँ। गिनती मार के मन्नै बता दिए, फिर तो बढ़िया है काम। ठीक सै। गिण, बढ़िया लिखा है, गिण। 2, 2 4, 2 6, 2 8, 2 10। देखिए, मैं छाया में बैठे हूँ। ठीक सै। हाँ। 22, 22, 1, 2, 3, 4, 5, 6, 12, 22, 12। ये जी 880 ईंट है। अच्छा रै। हाँ। चलो ठीक सै, ले 880 है ना, हाँ। तो साइड दिन उन्हें घेरी ना। ठीक सै जी। हाँ, और मैं छाया में हूँ। बस, ये करी तो आप टेंशन ना लो। ले भाई, सारी ईंट ला दी हाड़ै। निपट गया बाबूजी का सारा काम। हाँ, कर दिया के? हाँ बाबूजी, तो सारा चट्टा पहुंचा दिया है, उड़ै का राह बणा दिया है बढ़िया, और वो पाछली नीम खोद दी है। अरे वाह, फिर तो बढ़िया काम है, तू तो कमाऊ छोरा है। बस। तो पहले कित जा रहा था, पहले को मिल्या ना हमने, तो मेरे एक कोठी पहले बना दी, उड़ै मजदूरां खातर खराब माटी रही, बूढ़े बूढ़े मजदूर मिल गए सारे। बताऊं बाबूजी के है? हाँ। मेरा आज पहला ए दिन था, देख हाथां में छाले ही पड़ गए। कोई बात ना बेटा, एक बात बताऊं, ये हाथां में छाले कोनी, ये किस्मत सै। और मैं न्यू कहूँ, किस्मत न्यू, काम तो कर्म हो माणस का। मन्नै बेरा लाग गया। हाँ। आज काम करके बहुत खुशी मिली है मन्नै। ठीक सै, तड़के कोड पर आ लेगा? तड़के 8 बजे आ लूंगा। 8 बजे? 8 बजे। ठीक सै, 8 बजे आ जाइए। और से मेरी बात सुने, 7:30 बजे आ जाइए। मेरे वो काम करेगा तेरा, सुथरा लागेगा। और मजदूर भी न्यू कहेंगे, "अब पहले आओ और मेरे भी खुशी होगी।" बोले, 7:30 और 20 मिनट पाछा आओगा ना, हाँ। तो मन्नै दुख सा आओगा। ना, पहले आ जाऊंगा। ठीक सै। चिंता ही ना करो। हाँ। बाबूजी, एक बात कहना चाहूँ था। एक बात? हाँ, बोल, के बात? देखे, थोड़ी ही आंट सी लाग रही है। आंट? अर मैं ना, मतलब, न्यू मत मानियो अक भाई एक दिन काम करा है और इसकी डिमांड लाग गई। मैं तो हाथ जोड़ के विनती करूँ आप, अगर आपने मेरे भीतर माड़ी मोटी सच्चाई लागती हो। देख, मैं सूं बहुत गरीब आदमी, और मेरा लाग रही सै आंट। क्या की? मेरा बाबू घर तै काढणे कह रहा है। मेरे तै म्हारे घर में कमरा किराए पे दे रखा है। तेरा बाप? हाँ, अरे, वो बालक दुखी हो जाएंगे जो मेरे ले हैं, कित बैठा हूँ, उन्हें तो किराया देना था आज, तो 3000 रुपये की 7 दिन थे, तो काम करके मैं कर दूंगा आपके। नहीं, काम तो तू कर देगा, काम वाली आंट कोनी। फिर या बात मैंने पहली बार सुनी है, अक अपने घर में को किराएदार हो। हाँ, अपने घर में किराएदार। शायद मेरे जिसी निर्भाग औलाद तै सही रास्ता दिखाण खातर उस माणस नै अपनी औलाद अपने घर में किराएदार बना के राख रखी सै। बेटा, मेरे समझ में कोनी आई बात। तू बुराई भी करे तेरे बाप की और बड़ाई भी करे है। बुराई मेरे मन में जब तई थी, जब तई मन्नै जी तोड़ के मेहनत ना करी थी, काम ना करया था, जब तई मैं न्यू सोचा करता मेरा बाप मेरा दुश्मन सै। लेकिन जब आज गात में तै पसीना लिकड़या है, और वो माणस कहा करता बात बात पे, "बेटा, काम करती है ना, जोर पड़े सै, गात में तै पसीना लिकड़ेगा तन्नै जब बेरा लागेगा।" आज महसूस हो सै अक वो मन्नै ठीक रास्ता दिखाना चाहो था, न्यू चाहो था कि बालक मेहनत करे, मेहनत की दो पीसे ल्यावा घर में, जिसने बेरा लाग गया पीसे की क्या अहमियत हो है। शायद मन्नै आज बेरा लाग गया। आप आगे हाथ जोड़ू सूं, अगर मेरी बातां में सच्चाई लागती हो, मेरी आंख्यां में वो दर्द दिखता हो, अपने आप पर शर्म भी आओ सै। इतने दिन खो दिए, इतना हट्टा कट्टा होगा, कोई काम नहीं देखा, एक नौकरी नौकरी बाट में बैठा रहा। बेटा, मेरी बात सुन, स्याणे माणस कहा करें, अक जागे जब सवेरा हो। तेरा समझ में आएगी ना। ये तू न्यू बता, तन्नै पीसे कितने चाहिए? 3000। 3000? 3000 रुपये दे दे। ये तीन जब पूरे हो जाएंगे आपके, फिर मन्नै और दे दियो, मैं दुकान वाले का और दूधिया का हिसाब कर दूंगा। बेटा, न्यू कर। हाँ। पूरा नलका है। हाँ। मुंह हाथ धो के और आ जा। मैं तन्ने 3000 रुपये देके, तीन कोनी, 3500 रुपये दूंगा। 500 रुपया खातर न्यू कोनी कहूँ, घर में सामान लिए किमे। क्यों, 3000 तो तेरे बाप ने दे दिया। हाँ। 500 रुपये और चाहिए। ठीक है? हाँ, जा। बहुत बहुत धन्यवाद, आप जिसे धर्मात्मा आदमी भी किते किते मिल रहा है। अरे कोई बात कोनी बेटा, साडे आली दुनिया। जा, मुंह हाथ धो के आ। ठीक है बाबूजी। खुशी, रोटी खा ली बेटी? खा ली बाबू। अच्छा, न्यू बता, फसल बाड़ी किसी लाई तेरे सासरा में? सही हो रही है। सही हो रही है। और इबकी बार बूंदा बांदी कम हुई ना, सही था। बाजरा लेट हो गया। बाजरा लेट के, बाजरा तो दुश्मन फूक देगा, होने कोन दे। क्यों? बुआ तो दिया। अरे, अब उगेगा। क्यों भाभी? मैं न्यू कहूँ थी बाबू। हाँ भाई। वो थारे बेटे धोरे फोन मैंने कई बार मिला लिए, फोन स्विच ऑफ आवे है। तो करा है? अर वे उड़ान तो ना करया कर, आज घरां भी ना आई। तेरी बात कद हुई थी उससे? दिन में बाबू ने कही जब हुई थी माँ, फिर मैंने बता दी थी जो बाबू ने कही है। तो दो तीन बार फोन मिला के देख लेता। स्विच ऑफ है, चाहे कितनी बार मिला लो फिर। बाबू, ये मिल गई शांति तने? भाई घर ने ना आया है, काल ने उसका किमे हो गया तो इतना धन का क्या करेगा तू? माँ, मैं परेशान थे, मन्ने तो डर चढ़ रहा है, कोई ऐसा उसा बात ना सोचे। ना बेटा, ऐसा ना सोचे तू, ऐसा कुछ कोनी सोचो, ठीक से। बाकी बना, आपने भी बेरा लाग जाएगा, छोरे का पाछा पड़े रहा करते। भाई। बाबू। आ गया के? हाँ, आ गया। फोन कड़े? कड़े रह गया बेटा? फोन ले, वो करा दे। हैं? फोन कड़े तेरा? फोन तो बंद हो गया था, वो बैटरी कोनी रह रही। हाँ, फोन बंद करके बैठ गया। अक जणू गैल छूट जी, किराया देना ही कोनी पड़ेगा। आराम तो बोल देना ना। कोना बाबू। ले, क्यों करे? 500 रुपये फालतू हैं, दे दे मेरे। सामान ले आऊंगा घर का। अच्छा। हाँ। इब ये काम भी करना लग गया है? कौन से? अरे किमे काम तो तने करना है कोन था? देख। इब चोरी ठगी करने लग गया कि तू? आपकी तो कती ए शर्म बाज गई। तो फालतू ना बोल, मैं बतलाण लाग रहा हूँ सारा गैल। तो बोलने दे, मेरा भी तो कुछ हिस्सा होगा घर में, मैं भी तो कुछ होंगी घर की। टाइम पर सारी बात बताऊँ। हाँ, कड़े डाका मार के ले आया तू? मैं तन्ने पूछू हूँ, डाका कित मार के ले आया है, कित ले आया रुपये? डाका थोड़ी ना मार के ले आया हूँ बाबू, मैं तो सारा दिन बाबू, सारा दिन मेहनत मजदूरी करके ये रुपये कमाए थे। 450 रुपये की दिहाड़ी कही थी उसने, ठेकेदार ने। अरे मैंने उस तै अपनी कंडीशन बताई, तो उस पर एडवांस लेके आया हूँ। जब यो थारे तक किराया दिया है, 3500 रुपये दिए थे उसने, 500 फालतू, 500 दे दे, घर में राशन खत्म हो रहा है, वो ले आऊंगा। मैं हर महीने दे दिया करूँगा किराया बाबू, कोई दिक्कत कोनी। टाइम पे मन्ने काम मिल गया, 6 महीने का काम मिला है पूरा। और ठेकेदार राजी हुआ है। अरे ना, ये आधी किलो दूध ले लिया करूँगा फालतू दूध दिया, पर दूध पीऊंगा, मेहनत करूंगा बस। सुन रे। हाँ बाबू। बेटा, मन्ने पीसे की जरूरत कोनी। तो? मन्ने जो चाहिए था वो मिल गया। के चाहिए था बाबू तन्ने, न्यू बता मन्ने। तन्ने पीसे तो चाहिए थे, पीसे खातर म्हारी रे रे माटी हो रही थी, मैं कमाण लगा बाबू, मैं हर महीने दे दिया करूंगा। ये मेरे तक सैनी, बाबू, ये तू है रा। तू के कहती? अक छोरा न्यू क्यों बोल रहा है? मैं यही चाहूँ था अक मेरा बेटा मेहनत करे अर कामयाब हो जा। अर आज मन्ने बेरा भी लाग गया कि मेरा बेटा। फिर ये मेहनत खातर थोड़ी ना पढ़ाया लिखाया था यो। देखिए, या मेहनत करवाना चाह रहे थे। सैनी, यह मेहनत है जिसमें पसीना आवे है और माणस ने बेरा लागे है कि ये रुपये, अर इन रुपये मेरी गोज में घाल दिए, अर इन रुपया का इसने बेरा ही पट गया कि रुपये क्यूकर कमाए जाए। और मैं यह चाहूँ था कि मेरा बेटा ने रुपया बेरा पटे, अर क्यूकर कमाए जा, क्यूकर बरते जा हैं। अर बेटा, हाँ बाबू। यो घर बार सब किमे तेरा ही तो है। बस मैं जो चाहूँ था ना, वो मन्ने मिल गया। अरे मन्ने बेरा पट गया, अक मेरा बेटा में सुधार आ गया। मेरा बेटा पीसा ने खराब कोनी करे। अर बढ़िया बेटा, इन पीसा का हक तेरे ऊपर, तू ले इन पीसा ने, चुचकार ले बेटा। ना बाबू, मेरे बेटे की पहली कमाई है। जब तक कहूँ, थारे बेटे की पहली कमाई है। ले माँ, ले माँ। इन पै हक थारा सै। बेटा, सही कहवै तेरा बाबू, यो बाबू, थारा हक सै। मैं समझ गया। पहली कमाई थी। आज जब सारा दिन गात तोड़ के मेहनत करी सै, शरीर में तै पसीना लिकड़्या सै, तो एक बात समझ में आई है। इतने दिन में जाके आज समझ में आई बाबू, अक तू हमने कुण से राह पे भेजणा चाहो था अर मैं कुण से राह पे चाल रहा था। बेटा, मैं यही चाहूँ था अक तेरे समझ में आ जाए। मेरे समझ में आ गई बाबू, आगे तै ना तो कोई भी नाजायज खर्चा करूं, अर जुकर तू कहेगा तेरे कहे मैं चालूंगा बाबू, जी तोड़ मेहनत करूंगा अर तन्ने कामयाब होकर जरूर दिखाऊंगा। मेरी पहले जो गलती है उस खातर हाथ जोड़ के माफी चाहूँ हूँ। कोई बात ना बेटा। स्याणा, तरीका होवै समझाण का भी, कम तै कम मन्ने तो बता देते। इसके माँ, समझ में कोनी आई। ए माँ, खुशी। ए बावली माँ, मेरे जैसे निर्भाग ने समझाण का ऐसा यो ही तरीका था। ये जो यो तरीका ना हो, मैं मन मन सारी जिंदगी ना समझूं। अर सैनी, तन्ने तो खुश होणा चाहिए, अक तेरा बेटा काम लाग गया। मैं खुश तो बहुत हूँ, पर हालत भी तो देख बेटे की। एक बात कर, पाणी गरम कर ले और तेरे बेटे ने नुहा दे, उसाए हो जाएगा ले। मैं भी रोटी खा लूं। ठीक है बेटा, नहा ले। मैं नहाऊं।